ए टूरा रे, तहूँ ह ना बड़ा हवस तेलबेलहा। तुमन ला का लगिस, मैं एला रोस्ट करहूँ? मैं एखर बर नहीं, इंखर मन बर आए हँव। अउ जे हा टूरी पर भरोसा करही, ओहा लौड़ा धरही। हाँ। जम्मो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, आज हमन देखने वाला हन कुछ नटखट अउ बहुत मजेदार वीडियो, जेन में से भाई कोनो ला रोस्ट करबो अउ कखरो लेबो मजा। तो चलो यार, वीडियो ला बिना देरी करे शुरू करते हैं। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगेन वो लेके देसी हिप हॉप। घर वाला के भरोसा म रहिबे त कुंवारा ही मर जाबे। मोर जान, हिम्मत वाले बन अउ हम दोनों में से एक झन ला धर के भाग जा। ए मड़वा मा वो। तुम दोनों झन खुला चैलेंज तो कर दे हो, फेर मोला ना तुम दोनों झन में ओखर वाले बात नजर नहीं आत। दुनियादारी से कुछ से मतलब नहीं मैम, मोला लड़का चाही, बात खत्म। दादा। देखा तो संगवारी हो, ई मन ना जतना भी गवर्नमेंट स्कूल वाले टूरी मन रील बनाथे ना, ओकर कैरियर ला खा चुके हे। अउ हाँ, मोर सरकार से एक ठो गुजारिश हे, इन तीनों भाई ला ना छत्तीसगढ़ी नोनी ऑफ the year के अवार्ड से सम्मानित करे। बहुत हो गया यार, अब मैं नहीं कर सकूँ ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला चोचला। मोला एला खत्म करना है तोर से शादी करके। मोला तो डौकी बनना है। अब मैं नहीं रह सकूँ ऐसे गर्लफ्रेंड यार, ये कितनी औसम है। संगवारी हो, अगर मोला अइसन डौकी मिले ना, त मैं भाई घर के सब काम बूता करे बर एकदम तैयार हूँ। एखर बर एक ठो लाइन हे कि अपन दिल के बात ला साफ साफ बोल के मोला सब कुछ बता देस, अपन प्यार ला डौकी सही जता देस। अब मोरो फर्ज बनथे, मैं तोर बर डोली लेके आहूँ अउ भगवान कसम खा के कहत हूँ, तोला हर हाल में अपन डौकी बनाहूँ। बहुत तड़पाए हस तैं मोला, लेकिन तोरो दिल बेचैन होही। मजा तो तब आही, जब तोर डौकी सीजी आंसू के फैन होही। संगवारी हो, देखत हव, शायरी तो ऐसे मारत हे जैसे पूरा छत्तीसगढ़ के नोट मन म ना एकरे फोटो चलत हे, है ना? ये नोनी से मोर एक ठो सवाल हे, सुन वो नोनी, अगर तोर डौका ह ओखर फैन निकल गे, तब कैसे करबे? मजा आया। मोर जान, ये बार अब धोखा देबे ना तो मोर हाथ के नस नहीं, सीधा तोर सामान कटही, ना रही बात, ना बजी बांसुरी। मोला तो एक ठो डाउट हे, जब इमन दोनों झन मिले बर जात होही ना, तो ए ह ओखर बांसुरी बजात होही, अउ वो ह एला। मन होवत हे ना, त थोड़ा कंट्रोल कर नोनी। तोर दाई ददा जेन गलती करे हे ना, ओला तैं मत कर, काबर कि तैं ऑलरेडी खुद एक ठो गलती के नतीजा हस, अउ दोबारा गलती करबे तो फिर गड़बड़ हो जाही। अउ हाँ, तोर बॉयफ्रेंड ह ना, तोर बर एक ठो शायरी भेजवा हे, तो मैं ओला पेश करत हूँ कि घर म तोर बारे म बता के हम दोनों के बात चलाहूँ। अगर ए बार तोर मन करही ना, त मोला तुरंत बताबे, मैं बारी डहर ले कूदत आहूँ। इसका मतलब है, हाँ, इसका मतलब है। संगवारी हो, एकर दिमागी संतुलन ला देख के ना, मोला तो लगत हे एकर इलाज नॉर्मल डॉक्टर नहीं कर सके। एकर इलाज करे बर हमन ला इच्छाधारी डॉक्टर बुलाए लगही। अब वो कोन हरे, तुमन नीचे कमेंट में बताहू। हाँ, तो मोर भाई, अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला एक लाइक जरूर से कर दो। मिलथन अगले वीडियो में।